ए संसार हेउछि जीवा और आसीबार गोटे क्षेत्र। संसार को जी भी आसी से निश्चय जीव जीवा आसीबा तो जगत नियम के यहाँ टाली पारे आसी अच्छी जीव निश्चय तो जीव के यहाँ रोकी पारे यहाँ रोकी पारिबा नहीं आम आसी माने जीवा किंतु यही विदाय होछि अस्थायी विदाय। तेणु उत्तम हाईस्कल प्रधान शिक्षयित्री रंसना महोदय कहले या विदाय नुहे या बर्थडे जन्म दिवस माने प्रति मुहूर्त रे आमर मृत्यु जमीती होछि आमर जन्म मध्य होछि आमे किछि किछि नुआ गढ़िबा। कहा जाए गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरु को ब्रह्मा विष्णु एवं महेश्वर सहित तुलना करा जाए तार कारण है गुरु ब्रह्मा परी सृजनी शक्ति पिला भितरे भरी दियंती विष्णु परी ता भितरे थिबा शक्ति को परिवर्तन करती एवं ता भितरे बा शिशु भितरे पिला पिला बेले आम पुओ झील उभय को बुझा समस्त भितरे जो खराब कथा किसी देखी था दूर कर तेणु गुरु को ब्रह्मा विष्णु एवं शिव आख्या उच्चतर आसन रे बसा जाए। गुरु एवं भगवान जदि गोटे जगार बसी थे जड़े पिला ता बापा को पचारा बापा भगवान और गुरु जदि गोटे जगार बसी थे प्रथम क्या मु नमस्कार करी ता बापा कहले बाबू रे प्रथम गुरु को नमस्कार करू तार कारण है से गुरु माध्यम ही तू भगवान को जानी पारिछु। आमर आद्य गुरु होती माँ द्वितीय गुरु होती पिता तापर विद्यालय शिक्षादाता एवं आम जहाँ जहाँ ठारू ए दुनिया रे किछि किछि शिखुचु समस्ते होती आमर गुरु। जहाँ भी हो ऋषिकेश साहू महोदय जड़े आदर्श शिक्षक जदि 2024 न होई अन्य दिन होता करला माने तो प्रति वर्ष वीर सुरेंद्र साय श्राद्ध वार्षिकी सभा अनुष्ठित हुए ए वर्ष मध्य धूमधाम रे हला आम साहू महोदयंकर परम सौभाग्य जे सेटारे भी देखिबार सुयोग पाइले एवं यह 29 दिन होइथिबारु बा 29 तारीख होइथिबारु एठारे आमे मध्य योगदान करि पारलु। गतकाली भी मु करला को जाइथिली करलार परिवेश संपूर्ण भाव में बदली जाइछि। एकता ही बल एकता ही शक्ति आमे समस्ते आज जो देखुचु जे जुनानी रो परिवेश मते बहुत आनंद लगुछि। तार कारण है आम पटेल आज्ञा कहते जे एटा आम गाँव रे प्रथम विदाय सभा सत कथा एटारे कौन शिक्षक विदाय नहीं नथिले। तेणु जहाँ भी हो ग्रामवासी उत्साह उद्दीपना जेपरी भाव में रही आमे तार मध्य मूल्यांकन करिबा एवं से सहदेव मेयर जी के एठारे 21 वर्ष काल शिक्षकता करथिले से जो कहले जे तांको पूर्वर थिबा शिक्षक संबंध में जो पचारे स्कूल चेयरमैन कहले जे से सला कथा छाड़ आमे सेपरी शिक्षक हेबा नहीं आमे ऋषिकेश साहू भलिया शिक्षक हेबा जमिति वार्ड मेंबर निजे कांदी पकाइले कहीं शिक्षकंकर से गुण धर्म जे कि पिला मानकु भल पाउथबो पिला मानकु निजे सब जानिबा एवं जणाइबा पई सबले आग्रह प्रकाश करूथबो आमे किछि जानिबा किछि जणाइबा या होछि हमर कर्तव्य। आ शिक्षक बुढ़ा हो जाए नहीं शिक्षक विदाय निये नहीं कारण से जेते दिन पर्यंत बंची थिबो सबु दिन से शिक्षा ग्रहण करूथबो एवं शिक्षा देउथबो या होछि शिक्षकतार वास्तविक धर्म। तेणु आमे दुखित हेबा नहीं आ
ଏହି ସଭାରେ ମୁଁ ଆଜ୍ଞାଙ୍କୁ ବି ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ ଯେଉଁଠାକୁ ସେ ଗଲେ ବି ଜୁନାନୀ ଗ୍ରାମ ପ୍ରତି ତାଙ୍କର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆକର୍ଷଣ ରହିଥିବ। କାରଣ 12 ବର୍ଷରେ ଗୋଟିଏ ଯୁଗ, ସେ ତ 20 ବର୍ଷ ଏଠାରେ ରହିଛନ୍ତି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେ ଜୁନାନୀ ପ୍ରତି ତାଙ୍କର ସ୍ନେହ ମମତା ରହିଥିବ ଏବଂ ଯେଉଁ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ସେ ଶିକ୍ଷାଦାନ କରିଛନ୍ତି ସେମାନଙ୍କୁ ପତ୍ରାଳାପ ମାଧ୍ୟମରେ ବା ସେ ଫୋନ୍ ମାଧ୍ୟମରେ ତାଙ୍କର ପିତାମାତା ଅଭିଭାବକ ମାନଙ୍କ ସହିତ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରି ଉତ୍ସାହ ଦେଉଥିବେ, ପ୍ରେରଣା ଦେଉଥିବେ। ଆମେ ଯଦି ଜୀବନରେ ଗୋଟିଏ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ଯଦି ଟିକେ ଉପରକୁ ଉଠାଇ ପାରିଲା, ତା ଭିତରେ ଥିବା ପ୍ରତିଭାର ଯଦି ଆମେ ସୁନିୟୋଜନ କରିପାରିଲା, ତାହେଲେ ଆମ ଜୀବନ ଧନ୍ୟ ହୋଇଯିବ। ଆମେ ସେତେବେଳେ ଭଲ ଶିକ୍ଷକ ହୋଇପାରିବା ଯେତେବେଳେ ଗୋଟିଏ ପିଲାକୁ ଆମେ ଦାଣ୍ଡରେ ବା ତା ଭିତରେ ଥିବା ପ୍ରତିଭାର ବିକାଶ କରିପାରିବା। ତେଣୁ ଆମେ ଶିଖିବା ଏବଂ ଶିଖାଇବା। ମୁଁ ଜାଣିଛି ଏହି ଭାବନା ଆମେ କେତେବେଳେ ରଖିବା ନାହିଁ। ସବୁବେଳେ ଆମେ ଜାଣିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିବା। ଆଉ ସମସ୍ତଙ୍କର କାମ ହେଲା ଏହି ଅବସରରେ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ଜୁନାନୀ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟର ଉନ୍ନତି ସାଧନ କରନ୍ତୁ। ଗ୍ରାମବାସୀ ପୂର୍ବ ପରି ସହଯୋଗ କରନ୍ତୁ ଏବଂ ଏଠାରେ ଆମର ABO ମହୋଦୟ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି, ଲାଲମୋହନ ଆଜ୍ଞା, ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ ଏଠାରେ ଆଉ ଜଣେ ଶିକ୍ଷକ ତାଙ୍କ ଏହି ଅବସର ନେଲା ପରେ ସାହୁ ଆଜ୍ଞା ଆଉ ଜଣେ ଶିକ୍ଷକ ଦେବାର ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ ସେ କରିବେ। ଆଉ ତଦ୍ୱାରା ପୂର୍ବ ଭଳି ଜୁନାନୀ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ଅଗ୍ରଗତି କରିଚାଲିଥିବ, ଉନ୍ନତି ପଥରେ ଆଗେଇ ଚାଲିଥିବ, ଏଥିରେ କୌଣସି ପ୍ରକାର ସନ୍ଦେହ ନାହିଁ। ଆମେ ସମସ୍ତେ ଏକ ହେବା ଆଉ ଆମର ଆଦର୍ଶ ହେବ ଏହି ସ୍କୁଲର ଉନ୍ନତି କରିବା, ତାହେଲେ ଏହା ସମ୍ଭବ ହେବ। ପରିଶେଷରେ ମୁଁ ଏତିକି କହୁଛି ଯେ ଆମେ ସମସ୍ତେ ଯେ ଯେଉଁ ସ୍ତରରେ ଥିଲେ ମଧ୍ୟ, ଯେ ଯେତେ ବଡ଼ ପଦବୀରେ ଉନ୍ନୀତ ହୋଇଥିଲେ ମଧ୍ୟ, ଆମେ ସବୁବେଳେ ଆମେ ସମସ୍ତେ ଚାହିଁବା ଯେ ଏହି ବିଦ୍ୟାଳୟର ଉନ୍ନତି ହେଉ। କାରଣ ଆମେ ସମସ୍ତେ ଏହି ବିଦ୍ୟାଳୟ ହିଁ ଆମକୁ ମଣିଷ କରିଛି। ତେଣୁ ଗ୍ରାମବାସୀଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବିନମ୍ର ଅନୁରୋଧ, ସେମାନେ ଏଥିପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦେବେ। ଏ ସମ୍ପର୍କରେ ଶ୍ରୀ ହୃଷିକେଶ ସାହୁ ପ୍ରଧାନ ଶିକ୍ଷକ ଅବସର ଗ୍ରହଣ ଅବସରରେ ମୁଁ ଏବେ ଆସିଲା ପରେ ଗୋଟେ କବିତା ଲେଖିଥିଲି, ତାକୁ ଟିକେ ପଢ଼ି ଦେଉଛି। ଆହେ ହୃଷିକେଶ ପ୍ରଧାନ